कि अरे पूरी पुआ खात खात अरे मन अबुताइल बा। अरे ये भोला अरे ये भोला बर्गर मांगाई दो। इके कहता शंकर भगवान के मन बा, लेकिन जब ये कहता पार्वती जी कहता रउआ जब चढ़ेला खैला के बाद दिन भर मतैली खाली भई रहेला, नशा चढ़ा रहेला। ऐसे एकरा के छोड़ी हमरा खातिर का बनाई, डोमिनोज से पिज्जा बना दी और खियाई। ताली बजा के सब लोग के गावे के बा। अरे पूरी पुआ खात खात मन अबुताइल बा। अरे ये भोला बर्गर मांगाई दो, धीरे धीरे खाई दो। ये भोला बर्गर मांगाई दो, हम धीरे धीरे खाए। अरे पूरी पुआ खात खात मन अबुताइल बा। पूरी पुआ खात खात मन अबुताइल बा। ये भोला बर्गर मांगाई दो, हम धीरे धीरे खाए। अरे ये भोला बर्गर मांगाई दो, हम धीरे धीरे खाए। भोला बर्गर ताली बजा के जय हो। भभूति से मन अबुताइल बा। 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 और का ए भोला पाउडर मांगाई दो, हम फैशन दिखाए। भोला पाउडर भोला पाउडर लगाई लो, कनिका फैशन में आबो। जा तरीके कहलो सब ई पार्वती जी कहतनी शंकर भगवान से भभूति लगावो तनी, राखी लगावो तनी। उ छोड़ दी, उ कब के बात रहे, पुरानका जमाना के। ई कलयुग चलता, कलयुग में का लगावे के बा, पाउडर लगावे के बा, लक में लगावे के बा। ऐसे ही सब लगाई। अरे भस्मा भभूति से मन अबुताइल बा। भभूति से मन अबुताइल बा। भस्मा भभूति से मन अबुताइल बा। भस्मा भभूति से मन अबुताइल बा। अरे ये भोला पाउडर लगाई लो, तनिका फैशन में आबो। ये भोला पाउडर तनिका फैशन, हाँ ये भोला पाउडर लगाई लो, तनिका फैशन में आबो।
खींचत खींचत हमार जिया अब उताइल बा कहिया ले हमारे संदर्भ की छाला खिंचवा नया फैशन में आई अरे मेरे छाला खिंचत खिंचत मन अब उताइल बा खिंचत खिंचत मन अकुताइल बा अब का कहता नहीं पहिरे के का कहतनी जीनिस जीनिस कहता नहीं पहिरे के जीनिस जो नैका चलता जीनिस का पार्वती जी कहता जीन्स पहिरी काई कुली पहिर ले बनी आधा पहिरता नहीं आधा एंगल लोग देखावत नहीं ऐसे पूरा पहिरी कैसे अरे ए भोला अरे ए भोला जीनिस चढ़ाई लो नौका फैशन में आवो ए भोला जीनिस चढ़ाई लो नौका फैशन में आवो ए भोला जीनिस चढ़ाई लो नौका